नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ ते में आं तुं'दे कन्नै शमी। दोस्तो, अज्ज अस गल्ल करा दे आं एह्दे कन्नै, साढ़े जेह्ड़े त्यहार न, ओह् फिक्के होंदे जा दे। नुहाड़े पिच्छें केह् कारण ऐ, केह् गल्ल ऐ, केह् बात ऐ, एह्दे पिच्छें जाने दी बड़ी गै जरूरत ऐ। ठीक ऐ, अस कुसै दी गल्ल-बात उप्पर कटाक्ष निं करदे, पर कुसै हद्द तक दिक्खेआ जा, जि'यां कल रक्खड़ी जिसी आखेआ जंदा ऐ, रक्खड़ी दा त्यहार ऐ, ते हाले तक डाउटफुल ऐ, कल ऐ जां परसों, एह् किश घमचोल नेहा पेदा ऐ, जेह्ड़ा कि समझ निं आवा दी। ते इस्सै करियै असें केईं लोकें कन्नै एह् गल्लबात कीती। उं'दा आखना हा कि एह् इक साजिश दे द्वारा जेह्ड़े हिंदू त्यहार, उ'नेंगी खत्म करने दी इक साजिश होआ दी ऐ कि जि'यां भैन भ्राऽ दा प्यार दा इक प्रतीक ऐ रक्खड़ी बंधन त्यहार। नुहाड़े आस्तै कोई समें दी बंदिश निं होनी चाहिदी। कि पंतें दा दिक्खो, ओह् बी अपनी अपनी जगह, अपनी अपनी गल्ल ठीक ऐ, अस कुसै गी गलत निं ठर्हा दे, पर एह् कैसा इक विडंबना होआ दी ऐ कि जेह्ड़े बी हिंदू त्यहार होंदे न, ओह् दो दो करियै, उ'नेंगी डिवाइड करियै, डाउटफुल करियै, लोकें दी जेह्ड़ी अट्रैक्शन होंदी, लोकें दी जेह्ड़ी उमंग तरंग होंदी ऐ, उसी खत्म करियै ते ओह् एह् साजिश रची जंदी ऐ। जि'यां लोकें दे बी केईं, असें केईं लोकें कन्नै गल्लबात होई साढ़ी, ओह् आखा दे एह् बड़ी इक साजिश दे तैह्त एह् सारा किश होआ दा ऐ। पर अस आखने जि'यां साढ़े, दिक्खो, हिंदू समाज बिच सभनें तो बड्डी गल्ल ऐ कि ओह् रीति रिवाज पंतें कोलों पुच्छियै एह् जरूर, और होना बी चाहिदा, की जे एह् इक ऐसा नेहा धर्म ऐ जेह्ड़ा एह् पूरे अपनी क्रिया जेह्ड़ियां होंदियां न अपनियां धर्म दियां, ओह्दे मताबिक चलदे न। टिक्का बी कुसै गी लाना ते ओह् बी दिखदे केह्दे म्हूर्त ऐ, केह्दा म्हूर्त नेईं ऐ। ते जेकर ठीक ऐ, पंत साढ़े आखा दे न कि भई एह् म्हूर्त ऐ इस वक्त रक्खड़ी दा ते ओह्कड़ा म्हूर्त नेईं ऐ, फ्ही बी मतलब आखने दा मतलब एह् ऐ कि एह् इक कैसी विडंबना ऐ, कैसा इक सिस्टम चली पेआ। क्या एह्दे उप्पर कोई बेहियै इक गल्लबात निं होंदी ऐ कि नेहा की होंदा ऐ? किश पंत आखदे कि नेईं, तुस एह् समें ऐ ते ठीक ऐ, किश पंत आखदे ओह्कड़ा समें ते नेईं, ओह्कड़ा समें ठीक ऐ। एह् इक विरोधाभास जेह्ड़ा, एह् इक धर्म दे, खास धर्म दी जेह्ड़े रीति रिवाज त्यहार न, उ'नें उप्पर कटाक्ष ऐ, उ'नेंगी खत्म करने दी इक साजिश ऐ। एह् साजिश कौन रचा दा, एह्दे पिच्छें कौन ऐ? अज्ज निं कल, कल निं परसों, यानी कि किश ना किश समें बाद गलांदे न, धुआं उत्थें उड़दा ऐ जित्थें अग्ग लग्गी दी होए। अगर अग्ग लग्गी ऐ ते धुआं ते उट्ठग। इ'यै गल्ल ऐ जेह्ड़ी कि किश ना किश ते जरूर ऐ, जेकर एह् गल्ल उट्ठी ऐ कि जेह्ड़े हिंदुएं दे त्यहार न, उ'नेंगी खत्म करने दी इक साजिश रची जा दी ऐ। एह् कौन रचा दा, केह् गल्ल ऐ, जां इक लोकें दी अपनी सोच ऐ कि अस अपने शा ते किश निं आखी सकदे, किश लोकें दी सोच ऐ। पर जि'यां सनातन बिच ओह् गलांदे ना कि गुरु दा होना बड़ा जरूरी ऐ, ते गुरुएं महाराज कोलों सलाह मशवरा बी करदे न। पर जेकर सारे गुरुएं दी इक राय होए, इक गल्लबात करियै ओह् इक जि'यां दिन मुकर्रर करन ते शैल गल्ल होग, तां कि कुसै दी एह् जेह्ड़ा त्यहार ऐ, जि'यां पैह्लें इक त्यहार, जि'यां गल्ल करचै कि भैनू ने रक्खड़ी ब'न्ननी ऐ भ्राऊ गी, ते उसी बडले तो लेइयै शामीं तक पैह्लें रौनकां लग्गी रौंह्दी होंदी ही कि हां, सवेरे जिसलै मर्जी कुतै भैनां देर सवेर आवा दियां, कुतै भ्राऽ देर सवेर आ दे, ते उ'नें रक्खड़ी ब'न्ननी, इक ब्हान्ना होंदा हा। और इक एह् बड़ा अच्छा इक सिस्टम ऐ। दिक्खो, एह् सनातन दे जिन्ने त्यहार न, बड़े इक अजीब तरीके कन्नै इक बड़ा इक भैन भ्राऽ इस्सै ब्हान्ने पिच्छें भैनां भ्राएं कोल आंदियां ते भ्राऽ भैनें कोल आंदे। दिक्खो, एह् बी इक रीति रवाज रक्खे दे हे। और बड़ी शैल गल्ल ऐ, की जे अगर नेईं एह् चीजां निं होंदियां ते कुसी समें, कुसी टैम ऐ इक दूए कोल जाने दा। सारे बिजी न, की जे जिंदगी साढ़ी जेह्ड़ी दौड़ा दी ऐ, रफ्तार पकड़ी दी उ'न्नै, खिट्ट लाई दी ऐ। ते इ'यै गल्ल ऐ जेह्ड़ी कि इक नेहा रिश्ता, नाता ऐ कि ओह् जि'यां करवा चौथ ऐ ते पति दी आयु बड्डी करने आस्तै, फ्ही ओह्दे बाद भुग्गे दा बर्त आंदा, ओह् बच्चे दी आयु बड्डी करने आस्तै। ओह् कैसे इक फिर तुलसी माता दी दा ब्याह् होंदा ऐ। एह् कुद्धरै तुसें दुनिया च लब्भन गे? एह् पत्थरें दी पूजा, पौधे दी पूजा, जि'यां में अक्सर अपने दर्शकें कन्नै गल्ल करना कि दुनिया दे कुसै बी शैह्र, कोने, देश बी चली जाओ, कुसै बी समाज, कुसै बी धर्म ते कुसै कम्युनिटी दे बिच चली जाओ, कुसै नेहा समाज, नेहा धर्म निं लब्भग जेह्ड़े पत्थरें दी बी पूजा करदे, बूह्टें दी बी पूजा करदे, होर ते होर सप्पे नागें दी बी पूजा करदे। ते हाथी तक पूजा होंदी, शेर दी पूजा होंदी, मोर दी पूजा होंदी ऐ। ते होर इन्ना अच्छा इक सोच कन्नै एह् लोक करदे न। होर पौधे दी, बूह्टे दी, बोह्ड़ दे बूह्टे दी, पिप्पल दे बूह्टे दी, होर पौधा, दिक्खो, तुलसी माता उसी आखेआ जंदा ऐ, दरियां दी गंगा, जमुना, सरस्वती, ते एह् सारी, एह् तुसें कुसै दुनिया दे कोने च निं लब्भग। पर मेरी अपनी इक सोच ऐ, एह् मेरी अपने शा में इक रिक्वेस्ट करना कि साढ़े जिन्ने बी जेह्ड़े पंत जेह्ड़े गलांदे न कि केह्ड़ा समें ऐ, ते ओह् आपस विच इक बेहियै मीटिंग करियै ते इक पैह्ले गै कैलेंडर छपोंदे न। एह् कोई कैलेंडर अज्ज निं छपोंदे। जेकर पैह्ले जिसलै कैलेंडर छपोंदे न ते साढ़े जि'यां होर दे बी कैलेंडर छपोंदे, ते इ'यां इ'नें सारें चाहिदा कि जिसलै कैलेंडर छपोंदा ऐ, उसलै गी इक पूरी इक दूए कन्नै गाथा बाता करियै, इक पूरी मीटिंग करियै, ओह्दे नचोड़ कड्ढियै ते फ्ही फाइनल इक दिन मुकर्रर करना चाहिदा। दिवाली कदूं ऐ, रक्खड़ी कदूं ऐ, जन्माष्टमी कदूं ऐ, जिसी ठाकरे बर्त बी आखेआ जंदा ऐ। ते एह् चीजां शैल होङन, की जे फिर एह् जेह्ड़ा सनातन ऐ, एह् बिखराऽ निं होए। इसी खत्म करने दी होर बड़ियां साजिशां रची गेइयां, पर एह् इक नमीं साजिश ऐ, जेह्दे तैह्त एह् डिवाइडेशन करियै कि जेह्ड़ा बी कोई दिन ध्यार होंदा, उसी दो दिन करियै ते ओह् तां कि उं'दी जेह्ड़ी ऐ ना, ओह् मंगत तरंगां ढिल्लियां पेई जान। मेरी कोशट होंदी ऐ, में कुसै गी कटाक्ष निं करा दा, की जे एह् बड़ी जरूरी गल्ल ऐ कि होना बी चाहिदा ऐ कि असें अपने देवी देवतें, अपने गुरुएं, अपने जेह्ड़े पंतें कोलों पुच्छियै हर कम्म करने आं, ओह् करना चाहिदा। पर असेंगी इक रिक्वेस्ट ऐ पंतें अग्गें कि पंडत जी, तुसें कम से कम जिसलै कैलेंडर छपोंदे न, ओह्दे शा पैह्लें बेहियै ना इक होइयै ते एह्दे उप्पर थोह्ड़ी सोच सोचनी ऐ। गुलिस्तान डोगरी चैनल दी कोशट होंदी ऐ कि हर ओह् गल्ल जेह्ड़े डुग्गर वासियें ताईं शैल होए और इक समाज आस्तै शैल गल्ल होए, अस ओह् अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे दर्शकें कन्नै शेयर करने आं। जि'यां मेरी जिसलै बी कोई गल्ल बात जां न्यूज़ खत्म करने आं, में इक्को गल्ल करना, जेकर कोई होर खबर, होर कोई न्यूज़ जां होर कोई नया दृश्य लब्भग, नया धक्ख लब्भग, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत, जै हिंद।